नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये हरे झारखंड के यादगार। देखत हो संगवारी हो, एमे हमर सूरज भाई अउ तोरन भाई, जो कि हमन एक ग्रुप रहेन संगवारी हो। देख सकत हो, सीमा दीदी भी हे। एती में हा पीछू डहन मस्त गाना चलत हे संगवारी हो, तेमे लिपसिंग करत हो संगवारी हो। ये गाना आप मन ला एकर सेती नहीं सुनात हो, काबर कि एमे कॉपीराइट बता दी संगवारी हो। त आप मन ला यादगार वीडियो दिखलाए बर देख सकत हो, सविता बहन भी हवे। एमे बहुत झन हमन टीम में रहेन संगवारी हो, जो कि हमर ये पुराना यादगार हे। अभी तो संगवारी हो, सब झन के शादी भी हो गए हे, अउ मोरो भी शादी हो गए संगवारी हो। तो ये यादगार ये वीडियो ला आप मन ला दिखलाए बर यूट्यूब में डाले हो संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस हमर ये यादगार वीडियो, कमेंट में जरूर बताहू। अउ संगवारी हो, रघुवर दास के प्रचार में कौन कौन गे रहे हो, तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। जो कि झारखंड हमन गे रहेन, वो वहाँ तो झारखंड में बहुत टीम गे रहिस हे छत्तीसगढ़ से, जो कि बहुत ही मिस करे यादगार, बहुत अच्छा रहिस वो पल यादगार। अउ देख सकत हो हमर पुराना एहम नंदू भाई भी रहिस हे, वहाँ के राखी भी, वहाँ हमन त्यौहार मानेन संगवारी हो। राखी से लेकर, मतलब हरेली से लेकर दिवाली, दिवाली के लास्ट में हमन घर आहन संगवारी हो। ऐसे 3-4 महीना के रहिस हे हमन के यादगार वहाँ के। देख सकत हो सब अपन गे रहेन वहाँ, लेकिन फुल मस्त एंजॉय करेन संगवारी हो। यादगार वीडियो ये मोर पास रहिस हे, त आप मन ला दिखलाए बर, यूट्यूब में डाले बर, एला मेहा आप मन कर शेयर करत हो संगवारी हो। अउ आप मन ला भी अगर ये दोस्त यार ये वीडियो में होही त लाइक कमेंट करके जरूर बताहू। अउ ये हमर वीडियो आप मन ला कैसे लगत तेला जरूर बताहू संगवारी हो। अउ देख सकत हो हमर फुल एंजॉय करत रहेन। अउ ये वीडियो आप मन ला कैसे लगत तेला एक बार कमेंट में जरूर बताहू। अउ संगवारी हो देख सकत हो एकर सुग्घर नज़ारा, सुग्घर मस्त मिस करते हुए सीमा दीदी भी मस्त लिपसिंग करत। एमे सीमा दीदी हीरोइन के पार्ट करत रहिस हे अउ बाकी हमन ह पीछू साइड बैकग्राउंड नाचे के काम करत रहेन। सूरज भाई ह ओमे हीरो बनत रहिस हे अउ मैं ह पीछू में डांस करत रहूँ। एमे किसान भी रहे अउ किसान के एक बेटी रहे, जेमे हीरोइन बनत रहिस सीमा दीदी अउ एक किसान रहिस हे, ओमे किसान के बीवी भी रहिस हे। एमे बहुत झन संगवारी रहेन। देख सकत हो मस्त गाड़ी के ऊपर में लाइट एंड साउंड टाइप एकदमे सुग्घर नज़ारा के साथ देन संगवारी हो। अउ बबलू भैया जो कि हमर टीम लीडर रहिस हे, जो कि निपानी के हरे, निपानी बालोद के हरे संगवारी हो। अउ सीमा दीदी धमतरी के हरे, सविता ह भी बालोद साइड के हरे संगवारी हो, मैं हरों असोगा के। अउ सूरज भाई कमरौद के हरे, बालोद कमरौद के। अउ हमर तोरन भाई भी निपानी के हरे, निपानी बालोद निपानी के। अउ वैसे बहुत झन अउ संगवारी रहेन, जेमे कि मन्नू भैया भी रहिस हे, अउ मन्नू भैया रहिस हे, अउ भैया मन रहिस, लेकिन नाम ला भुला गे मैं ह, काबर कि बहुत दिन भी होगे संगवारी हो ये वीडियो ला बने। तो संगवारी हो देख सकत हो मस्त लिपसिंग करत हन, अच्छा लगत हे, तो शेयर जरूर करहू। अउ संगवारी हो सब संगवारी ल बहुत मिस करत हूँ, काबर कि बहुत दिन भी होगे, बहुत दिन भी होगे, तभिन तक ले मिले इले भी नइ, एक साथ नहीं मिलेन। जब वहाँ से आ रहेन त अच्छा मस्त अच्छा लगत रही। वहाँ के जो गाड़ी चालक भी रहिस ते जो मुखिया बोलन वहाँ के, एकदम जबरदस्त इंसान रहिस, मजा आ गे रहिस हो। तो यादगार वीडियो आप मन ला कैसे लगत हे, एक बार कमेंट में जरूर बताहू। अउ ऐसी वीडियो आप मन भी बनाओ अउ यादगार जरूर रखो संगवारी हो, ताकि 5 साल होए के बाद में भी वो वीडियो ला देख के याद कर सकन। तो देख सकत हो ऐसे तैसे करके तेला तो 10 साल हो गिस होही, 10 साल तो हो ही गए हे। अउ ए अउ दिखत हे तेमा देख, हाँ, जोहन भैया जो कि हमर डांस के मास्टरमाइंड, डांस जो भी कोरियोग्राफी करे जोहन भैया हरे, ओकर तो माइंड तो मत पूछ भैया। अच्छा, जो ओकर एक्टिंग भी करे के जो टेक्निक रहे, वो हद से एकदम जबरदस्त रहे संगवारी हो, दिल खुश कर दे। तो ऐसी यादगार वीडियो देखे बर हमर ये वीडियो अउ हमर ये चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू अउ इसने बने रहू। अगले वीडियो आप मन ला अउ दिखलाबो अच्छा मस्त। तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस तेल जरूर बताहू कमेंट में। अउ मिलते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।